कैसन कुल दिन भइल बाटे समझ में नहीं आवत। काहे बदरी नियर भइल बाटे। अरे माई हमाई अरे का रे का हो गड़ा ताटे का भगवान बोनियो परा देता तो भले ठीक रहल हवे। हाँ समझे में नहीं आवत हो कि गेहूँ कैसे सूखी आटा उरा चलल बाटे पतो ही भी है तो कोनो गमे गाता नहीं खे। हाँ ओकरा के वही घरी कहनी कि गेहूँ झुरवा झुरवा दूसर का ड्रामा में रखे दो कि खाली पिस्सा आवे के रही फटक के। बताओ अब तो भात खाते खाते एकदम सारे तबीयत खराब हो जाता टे। हमारा भात खाए के मने नहीं खे करत एकरा समझे में नहीं खे आवत। हाँ भाई एकरा तो कुछ मिली तो ठीक है बाटे। अब हमारा ना झोंके के बाकी हम का खाई या ना खाई। हाँ कहीं तक गोड़ खजुआता बिना मतलब के का बात है भाई। हाँ अरे देखो फोन आ गई का बात बाकी फोन आ गई। ये भाई की को नंबर हो पढ़ाऊ ना ना वाला हमारा मोबाइल बनी। हेलो हेलो गोड़ लगता नहीं अम्मा जी। हाँ पाहू खुश रही। का समाचार बा? ठीक है बाटे जी देखी ना बड़ा राउ साहित्य निमन बाजी गोड़ो खजुआत रहा तलनी रही में फोनो बाजे लागल ह। हम कही कि के याद कर ताटे रौरे याद करत नहीं ना। हाँ अम्मा जी कहतनी कि तनी अब कहनी है कि अब गाँव आइल बनी तो तनी घूम ली अपना ससुरारी का इजाजत मिली आवे के बात करतन त यहाँ ही रौरा के माना कइले बनी। देखिए अम्मा जी हम आ गइल बनी दरवाजा तनी बंद बा ठीक ना हम सोचनी कि तनी अयो भगवान जी अच्छा रही हम खोला तनी दरवाजा बंद बना। हाँ जी अम्मा जी का करम जी जाड़ा पाला के दिन अपन घर में आदमी पटाई रहता केवाड़ी बंद करके बड़ी ठंडी पड़ता जान जाइब की। अच्छा ठीक बाटे जौन बात करे कोई तो ना अब आज तनी घर में तो करब रुकी खोली के बाड़ी दादा बताव कब से खड़ा बनी रुकी। ठीक बा अम्मा जी ठीक है खोली जल्दी। अम्मो जी न पता ना कहाँ रह गई इतना गलिया घर में। अम्मा जी आ गई रही जल्दी मने की अरे अम्मा जी गोड़ लगाता नहीं अम्मा खुश जी रही ठीक बानी ना। अरे हम तो कुल ठीक अब है केवाड़ी या दरवाजा खोले में रहुआ की इतना देरी केवाड़ी या दरवाजा कुल बाटल बा पाहुन रोरो बतियावे नहीं कोई बतिया ना ऐसा कोनो बात पानी नहीं उनी पी चल ठीक बाटे चली अब पाहुन ही जाए ना बैठी ओने अभी झाड़ू उड़ू लगल ने हम चलते ना नहीं हम कुछ तैयारी नहीं कर अब बैठी पाहुन ही जा ठीक बाटे तब कलर या सही कली ठीक बा अम्मा जी कोनो दिक्कत नहीं के ठीक बाटे बड़ा ठंडी बा ना। अरे मत पूछी जी बहुत ठंडी बा कोनो नहीं के एतो करी का तब और कुछ समाचार बताई। समाचार मत पूछी समाचार बहुत बढ़िया बा आ खराबो बा। देखत न कि ठंडी में कितना ठंडी में आदमी चल बस जाता कहीं अजी दूर देश चल जाता। सुनने के परदुमन बबुआ घाय भइल बनी का। अरे कुल झगड़ा उगड़ा में लइका के चलते भइल बाटे। ए पाहुन देखी लइका या कुकुर कुल एगो हो खेलन स जान ली लइका में झगड़ा ना फिर करे एगो ही हो जे सा लेकिन आदमी दिमाग नहीं खेलागा अपन में झूठा दुश्मनी कर लेता। अब देखी ना अब कपार फोड़ देले बनी जा 8-8 गो टाका लागल बाटे फोड़ देले बनी जा अब परदुमन के हाथ टूट गेल बाटे पूरा। के फोड़ देले बाटे अब पता ना हम इतना नाम त नहीं जानत केहू जाते बिरादर में केहू होई अब नाम ना ले सकी ना हम। हां चली जाए दिन नाम का लेवे के बाटे जी आजकल निमनो बात कहता लोग के बाउरे लागता छोड़ी जाए दी और सब बढ़िया बा ना। नहीं मने आवत रहनी रौरा संगवा त यही से पूछा। हाँ अच्छा ठीक बा कोनो भाभियो भी लौकत नहीं की घर में बड़ी ए कन्या अच्छा कोनो बात नहीं के जाई नहीं ठीक बा ठीक पानी है पी लेम ठीक ना सब कुशल मंगल बा ना खेत गृहस्थी। हाँ सब ठीक है बा एक दिन बीता था ठीक है। अच्छा बाबूजी का फोन आइल झाझा से ना जी फोन ते बरा ना कनी सांझी खाने बत्ती आइम ड्यूटी में होखियन जानी। अच्छा ठीक बा मान लगे अगर ना बाबूजी कमैया तो कैसे घर दुआर चलिए आ कैसे लिंटर होई नहीं होता ना उनकरे भरोसा नहीं खे लइका नहीं खे हमर कमनी हार। ठीक बा हम अरे सरकारी नौकरी नहीं करत प्राइवेटे करता ना ना ऐसा कोनो बात ठीक बा माजी को तब चली घर में पानी उनी पी ले। अच्छा ठीक ठीक ना बेटा पर मान ले बिछाना छाना लगावल बाटे का बात बाकी हमर दामदा फोन ना कोइलो हन। हाँ फोन करतन तक कम से कम मटर पनीर सब्जी बनवले रहती पूरी छनवले रहती आ साजी खाने कुल जन होखित तमन होखित बनी तपन। हाँ अचानक आ गइल हन काजन झड़िए लोग ओली भी कि ना नहीं झाड़ू त लगावत रहूए। अच्छा कोनो बात नहीं के घरे दुआरे ना आइल बाड़ो
लेकिन सोची वाली बात है भैया कि हमेशा फोन क के आवत रहल हन आ ए बार उहो केवाड़ी बंद रहल तब फोन कैल हन न तो दादा हो दादा उ फोन कैले रहत बाप रे तो सोचे में पड़ गई नहीं है जाई हो देखी तो दूध मिली तो 1 लीटर ले ले चाय बना के खातिर के लगा दे भड़िया कजनी कहाँ ले रही है बुढ़िया ई ना के बता दे कि अरे खा बोले खाना होना तो बिना खोजले सुबेरे सुबेरे पता ना कहाँ गायब हो जानी ई ना कि खा पी के घूमी तो काम धाम करे वाला आदमी अपन काम धाम करत रही तो बैठ के खोजा ना कि कबले खोइयो कबले ना खोइयो हम तो कहने कि खा ले लगी तो बर्तन तन धो देले बाकी देखो तो इतना ठंडा पड़ता ना आके सोचनी है कि तनी हम यार भाभी भाभी नमस्ते। नमस्ते जी। ठीक बा? अब बड़ा अचानक चलिए नहीं फोन ना कोई नहीं हमें भाभी तनी अब बाहर भीतर से कमा धमा के आयल बनी तनी कहने के तनी सोची कि ससुरारी घूम ले। अब तो बैठी ना है पर अरे बहुत याद आवे लगल। अब वो अचानक जी फोन ना कोई नहीं ई ना कि फोन उनको के बोल देला कि अब कुछ बनाओ ना कि रखले रहती। अब का भौजी अब तू मान के सरहज लगबू तो हम तोहरा के फोन कर जाई ई घरवा आ ऊ घरवा बाटल बा का एक घर हम मानी ना जी बैठी ना का एक घर के हम दूसर के दुश्मन ना नहीं बेटे ना लगब। आप ऐसा बात करी ना हम कहीं कुछ निमन बना के रखले ना आयो ना नहीं हम ई ना के लिए आइले। अरे ना या तान हमरा लइका फेका 4-5 गो बाणा स चिंटुआ मिंटुआ पिंटुआ संतोषा आके घूम गइल रहतन जा तब किएगा नहीं लेके गाड़ी बिगड़ गेल भी है ना जोन ता हेजिया में मिलल है चकिया किने ले कि पूरा परिवार में आके ऊपर ठीक ना ठीक है बा अब आमा जी अब दहेज में माने जिंदगी भर में जी देत रहो ना ऐसन कोनो बात नहीं इतना कमाता नहीं त का होई पैसा बा ऊ बात अलग बाटे कमैला का किनला का आ दहेज मिलला के बात अलग होला बात बुझाता चली ठीक है बा ठीक है चल आ बड़ा डेंटिंग पेंटिंग में बनी रुआ का कुछ बुझाता हमको पते नहीं थे। अरे भाभी पनिया से थोड़ी प्यास है हमारे बुझी तो अब के करा से जी अब का चाहिए आपको अब भौजी अब तू तो समझत बाड़ू कि नंदोया आ सरहज में का होला। हां खूब मजाक कर चानी पानी पी उठी। अच्छा ठीक बा चलो आवा तनी आई जल्दी चलो हो कोनो दिक्कत थोड़ी बाटे परेशानी थोड़ी बाटे डुमराव से चलकर बक्सर में आइल बनी अपना ससुराल तो हम कौना चक्कर में आइल बनी कोनो दिक्कत बा मान ला कि लाइन डोरी डालब तबे ना मान ला कि प्यार का टाका भिड़ी प्यार का सिलसिला शुरू। हाँ भाभी आवता नहीं कहा जाने पाहुन के पानी उनी पिए के दिहलस कि ना दिहला का जी अरे कुछ खिएलु हो पियलु ह अरे पानी नहीं दे देनी खाना ना त कने गरनी तो के ना त मन खाना ना खेलु ह पूरा खियावा देनी मम्मी त जी पानी के गरनी त औमुट देले बाड़ी त का करी को दिखा तो है जमा तनी बहुत बोल दे भाई बनी न बजे हजार लनी जाए कि घरिया दही उही चाट लेते तन ठीक रही ओइ लगा ना हो मान तनी कि क्यों कहेला ना देख आदमी इहे कुल देखेला जन लो ही तई ना तई में अलिया के दे ने के बना दही मांगत रही तो तनी चल जाई जब ले जाई पाहुन तो जाई का तब दहिए खाती बोल दे जाई बोल दे उहे आवत रही दूध का पता कर चाय बनाए खातिर जाई। अरे तू दूध के चाय ना पियलु हो के कहला से कि ना पीना भाई दादा हमार बुझे तो दिमाग काम नहीं कर रात बोल दे ना तो ई बोले ले बनी ना तन देखी सेवा कर ठीक ना जातनी दे दई कहने दही खाए को तरह लेके जल्दी आए ठीक ना चलो तनी आराम से बैठब का करी यो ते बड़ा दिनावा उदास लागत है काहे के दिनावा उदास लागत हो हम हुए बड़ा लागत कि पागल लाइए गोल बनी नगदे तो नंदोई जी आइल बनी ये भगवान जी बड़ा ते इतना हम खुश बनी कि मत पूछो हाँ लेकिन इतना सुघर लगी ना हाँ कि मन करेला कि उन्हें के अपन मर्द बना ले का छी लेकिन सुनिया तो अपने मन में उका सोची हाँ उल्टा सीधा कहीं कि क्वेश्चन भी है भौज जाइया लेकिन सोचब सुना अपने घरे दुआरे न सोची हाँ हमके कहीं हमारे मुँह पर कहीं तो पा जाइ हाँ वैसा सुन जाइ हाँ कुछ कहा लेकिन इतना हमके सुघर लागे ना कि मन करला कि नहीं से बियाह करी नहीं के लिए भाग हो जाई अपने मर्द के तो साला हम कुछ जानबे ना करी ना इतना हमके बेकार मर्द हमारे ऐसा ना कि जब देखो तब खाली पैसा के पीछे भागेला लगेला कि पैसा दोगला अखिए ना देखले हो वो ने बतियावेला। अब बताओ हो इतना सुघर मेहरारू छोड़ के आ जब देखो तब बहरे का नाम लेला आ फोन कइला पर कहेला कि काम करतै त बिजी बानी त लागेला गरमिया बेनिया डोलाई देती हो कि सपनों में हमके दिलावा पुराई देती हो का भौजी हे जी का एगो बात कहिया
से ना हमारी बात के समझो कि ना समझब आप समझ बाप रे जाए तो बाप। ठीक है बाटे भाऊजी बोली बात तो तोहार एगो ना तोहार 10 गो बात समझब ठीक बा लेकिन कुछ हाउ कही हमारी बात के त आपे समझे वाला बानी ना तो सच कही ना तो उतना तो बतिया में मर्दो ना समझे ना तो भाऊजी तब हमरो बात समझबू ना जब हम कहब तवन बोली आप कही हम ना समझी स्वीकार करबू ना अरे कही ना मतलब लाइन क्लियर रही ना जौन कहब तवन एकदम क्लियर भाई आप कही के तो देखिए खाली ठीक है बा कोनो बात कहीं नहीं का ना एकदम से न सुने खातिर तरसत है ठीक कहीं है बा भाभी बोली हमार जौन सार बा ना उ तो के कितना मानेला बाप रे बाप ये तो हमरा के पकड़त न हमके पकड़ के बतियावत न अब तो लागत है कि एकदम लाइन डोरा आ गइल बटे कुछ कहत हो भाभी कुछ ना जी का भाभी हो तो तनी छू ना सकीला अरे दादा ऐसा बात कर अब तनी मनी ना एकदम पूरा छू सकी ना हमरा ठीक बा भाभी। तो भाभी पति तोह के कितना प्यार करेला ना करे ना तनको ना करेला ना। बाप रे बाप हम तो ये चाहतनी कि प्यार हम करी आ काहे खातिर हम आइल बानी प्यारे न करे खातिर आइल बानी लाइन डोरा क्लियर बा भौजी उन्हीं से लाइन देता रही जब एनी से क्लियर कइले बानी ना ये जी हाँ कुछ भौजी सोचत नहीं ना सोचत नहीं कि हम ही सोचत नहीं कि तनी प्रेम कहानी सुनी ना। चलो निक नहीं के लागत जी बाप रे बाप निक नहीं लागत त तोहरा बिना सजनवा लेकिन का कुछ कहीं पर सुतो तनी तो बहुत बढ़िया नींद आवत है बाप रे बाप भौजी एगो काम करी बोले हमार बात मान लो हम ई तो पहले वादा हम पूरा कैनी है बात तो हम आपको पूरा तू मानत कितना हन। ठीक लागेलू सुपर लागेलू ऐसन बात बतिया देनी कि बड़ी नीक लागी है जी आ भौजी तारा ऊँट के ललाई देख के ना मन करता ना कि तारा ननदी के भुला जी या तोहरे से प्यार को के आ शादी विवाह में बंधन में बना जाई सच में कहतनी सच्ची सच्ची बाप रे बाप रे का? बाप, ये मेरा तो हमारी खुशी को ठिकाना सुना नहीं के जी ए भौजी मान लो कि जौन अपना परिवार के सब कुछ दिहिला सब कुछ हमके कुछ ना चाहिए बस आपको प्यार चाहिए तो ठीक है बा जौन तोहर ननदी के हम प्यार करेला उ प्यार बा तोहरे में हम कर लेता एगो नहीं बात ना पैसा चाहत रहला अरे का भौजी बात कर देलू पैसा के पैसा तू ले ला हमारा से फोन पे कर दो चाहे गूगल से कर दे तनी का दिक्कत बाटे का परेशानी बाटे हमसे बियाह करब कि ना करब ये बताएं का भौजी तो मैंने का टेंशन बाटे तोहरा चेहरा के नूर देख के तोहरा नाक के नथुनी देख के दहिया धरा अरे हाँ भाभी, मम्मी जी दहिया धरा अरे गरम बा हो अरे दादा ये तो दिल में कांटा पाहुन गई प्यार में दाल ना बानी अम्मा जी कौन दिक्कत थोड़ी बाटे हाँ अम्मा जी हाय मलाई मार के दही ले आइल बानी जी अरे ना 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 ऐसा कोनो बात नहीं के ठीक बाटे खाना वाना खा ले बानी अरे खाए बनी तो रौरे खाते के एकदम ताजा दही बाटे न जमले बा न कुछ मातल बा मातल दही तो ना खाए जाला लेकिन खा लीजी खाई न तो आता ना उहाई लगी आता ना आमा उहाई जी, लगी कि सरिया जमल बा ना मत पूछी देखी आमा सारी जी। तो हाथा ना का मोटा जमल बा ओमे बाप रे बाप मलाई चटाई अब देखी जी पामुन बेटा चाहे दामाद बाटल नहीं ना खेलो ना हम देखी अम्मा जी हम बेटा आ ये घर के आ वो घर के बाटल लिखे ना एहू घर के बेटा बानी आ ओहू घर के बेटा बानी अम्मा जी अरे जानतनी जी का अम्मा जी? रौरे खातिर तो बोली समाचार बताई दही ले- दही कारण खातिर तो जानो दे सकेनी अरे मने अब देखी अब बेटा है तो माई जान देबे करबे करी भाई ऐसा कोनो बात थोड़ी बाटे प्यार दुलार में हम पलल पोसल बानी अब ये जो अगर आप हमारा के प्यार दुलार दे तो हमके बहुत महान और खुशी के बात बाटे जानतनी पाहुन का? पहाड़ और गलावा चिकन चिकन लौकता है देखिए अब ससुरारी आदमी आवेला तो भाई छिलवाही के ना आवेला कि भूत बड़ंगन बना के आवेला ना ना पागल नियर वैसे में एकदम सने मतलब हाँ नहा धो के आयल बनी अम्मा जी रहुआ बड़ा रौर देहिया ठंडा बा अब देखिए अब कोनो दिक्कत नहीं खे अब ठंडा बाटे अब ठंडी का मौसम बाटे तब का अब अंडा रही तो काम चली तब अंडा तनी देखी ना बेचाता अंडा का जरूरत जौन कहीं तौन हम लिया दे बस एक खाली नजर घुमा के अरे एक खाली बस नजर उठा के मने अरे अम्मा जी ऐसा बोल रहुआ दे। बातें कह देनी हमारा से देखो
सोचा तनी कि अरे जब के दामाद रहना तब न सोचा तनी कि अभी फिलहाल में कुछ और ही बना ली तो इनके भावे नहीं खून दे का दिक्कत बा आखिर हमारे में का कमी बा भाई आए समझ में नहीं खे आवत कि कहीं अच्छा छोड़ा कोनो बात नहीं खे लाइन पर तो धीरे धीरे ले आइए कोनो बात नहीं खे वो तो हमारी ऊपर बाटे ना कहाँ गइला चल तनी अंडा लिया तब देखा तनी कि प्यार करे ना कि ना ये भाई हम ससुरारी आइल मानी हम सरहज के लाइन डोरी डाले खातिर आई ससुई हमारा पर डोरा डाला तारी ये हमारा नहीं क्या बुझात कि हम चिकन चिकन दाढ़ी छिलवा के आइल बानी गड़ो ना बुढ़ौती में का सठिया गल बनी अम्मा जी उल्टा सोचा तनी का नजरिया फेरे के का कैसन कैसन बात करत तनी ई हमारा पर डोरा डाला तारी हम सरहज पर ई सब ना बुढ़ौती में ई अठिया गइल बड़ी सुपर डुपर तो हमार सरहज लागेली भौजी लागेली हम उन्हीं पर आइल बनी अब काहे खातिर आइल बनी कौन चक्कर में आज नदी बाड़ी उन लोगों क्या उनकर बेटी बाड़ी एकदम खड़ूस लागेली एकदम महाबोकस लागेली लेकिन ब्यूटीफुल सुपर डुपर भौजी दिल देवरो संग तोहके लगावे के पड़ी भौजी हमसे हंस बोले बतियावे के पड़ी दिल ननदोइया संग तोहके लगावे के पड़ी। अरे जीजा जी रहुआ गोड़ लगे तनी खुश रह तू पढ़ के बड़ा जल्दी तो टाइम हो गइला ता आगे नहीं छुट्टी हो गइला ता साली जी हां जी जी बड़ा गोटा गइल बाड़ू माने गोटाइल का कहाला मोटा गइल बाड़ू देखी नजरिया मत ठीक बनू अभी मैं इसको देम बलिया वाला बुझाता खानावा सूट कइले बा ना तो बेलथरा चला घुमा दी हम तारा के साली जी चुप ना रही घुमा के साली जी जी सुपर एकदम जीजा जी लफुया का बुझाइबे ना करेला सुपर कली करत रही ना अरे भाभी है ना कहां जाता ओ तने छतवा पर टहले जात रहनी है माने अकेले छतवा पे ना अब तू रहबू तो कुछ बात बनी जाई का दिक्कत बाटे चला ई ना कि हमके बुला ले एकदम दिमाग हट खिसल माने कि का भौजी नंदोई से खिसियाई जाला खिसिया ता मनावे वाला बटले वाली तो दिक्कत का बाटे तो बस कोनो दिक्कत थोड़ी बाटे नैन लागे नेह के सागर अरे बिंदिया लागे चांद तू जान हो अमर जान हो हम सब प्यार लगेला कि ना करी ना अब प्यार अब तू इतना कुल हो गइल बाटे अब इतना सब कुछ हो गइल बाटे खाली होइए गइल बाटे त प्यार ना करेला अब एक दो वाली टाका भिड़ गइल बा ते में टेंशन का बाबून तनी सोर समाचार न की कहतनी बतियावतनी अब तो आवे से चिल्ला तनी यार हे जा चुपचाप खड़ा बानी ओ छत पर तन जाएगा सोचत रहे तन घाम नहीं छे भइल ना तनी हवा पानी चाहिए बे का दे तने जाड़ा पाला में छत पर जाए हवा लागत ताटे चली घाम के जरूरत बना तो चले हम आपके गर्मी देन चली अम्मा जी सब रुआ हाथ पकड़ते हैं सब का बात बोलत तो ठीक है ना कहतनी ठंडे में आपकी गर्मी चाहिए ना हाँ गर्मी चाहिए अब घाम होई तब ना हमके गर्मी चाहिए आग तापमान होई तब ना होई हम आगे फूक देब रो रखाती त का दिक्कत बा चले ना चले कहाँ चली अम्मा जी चले आगे फूक देतनी चली हम आवतनी तो संगे चले ना का दिक्कत बा अच्छा ठीक बा चली संगे चली का ई कुल करतनी आई जल्दी इंतजार करतनी ये अम्मा जी इतना मठिया गइल बनी सठिया गइल दिमाग इनकर दिमाग में भूसा भरा गइल बा का इनकर दिमागवा बेलथरा में गिरल बा पता ना का हम करी हम डोरा डलले बनी अपना सरहज पर ब्यूटीफुल चेहरा लागल एकदम ठोका दिल झोंका दूसर बात बाटे कोनो बात नहीं है भौजी का करी कौन उपाय लगाई ना तनको सटत रहन ना तो खाली हो जब देख तब हटते रहत रहन का हमरी कमी बाटे हो आय कैसे प्यार करी का करी हम तो सोचले ना रही लेकिन आज देखनी तो इतना सुंदर लगल हन कि का बतलावे के हाँ झूठ गाना निकलल बाटे
कि ऐसन दम मिल गइल बाटे हमार कि सटत नइखे। अरे ऐसन दम मिल गइल बाटे हमार कि हमारा में सटत नइखे। अरे भाई कमी बा। अरे माई हाँ। बुढ़ौती में होइसन गाना गावत है रे। तक मने गाना ना गल जाला बूढ़ जात ई कौन गाना होइसन दम मिल गइल सटत नहीं खे। अरे ऊ पागल लेखा गाना गावत है। लगे बैठत नहीं के ई गौनिया रे बुझारी कि ऐसन दम मिलल बाटे हमरो कि हमरे लगे बैठत नहीं के ई तू मैनू बुझाता कि कौन जमाना के गायक रहिस ना। गाय कर के बात बाटे रे ऊ त अपन दिमाग से काम लेवे के बाटे। आ कोनी अंता आके पाहु में त का त ना निकला त ना हम दू तेरे चार से दिन उहे औरी तो कहत है औरी रहती तो मने का नहीं भाई, दिक्कत 4 दिन ना 10 दिन रह का मत हां दिक्कत 10 दिन का चाहे हमने हमेशा घर खाते खाए पिए रही। के कुछ कमी बाटे सब तो ठीके बाटे। आ ये मैं एगो बात करी का बात बाटे कान में के तो ना पहनत रही कान में के पहनत रही आ हो इससे साड़ी ना पहनत रही हो इससे साड़ी पहनत रही मने विधवा हो जाई घरे कोनो बात नहीं खेनु माई। हग पागल काहे की ये कुल महदारी से कहल जाला तोर लाज ना लगला तनको का कहतरी काने की कहतरी। हां का बात बा कुल इनकर से बता दी कि हई बात बा प्यार करतनी भले उ कर चाहे न त कर हम करतनी न का भइल माई? अरे सुन ना बोल जो माई। जाके काम धंधा करू दे माई का नाम के हम पहन ले कहे रे हम बिना कान में करही ओ हम कान में करे ना पहनत रहली ये बरा कान में के पहने चल दिया। कान में का दे दिए नहीं ने की देखा तरी कि ई ना कह कि पहले से पहनले ओढ़ले रहनी ह हम जनती कि आओ तरन तो और सजा रहती। अच्छा कोनो बात नहीं खे ऊ त भले हमसे प्यार करस चाहे ना करस लेकिन हम करतनी सच में बतावो तनी बाप रे बाप काता ना सुंदर लागेलन काश हमार भातार बन जैतन। चलो ठीक बा आज नेखन न पटत। अरे हम प्यार करतनी ऊ नेखन करत त कोनो दिक्कत नहीं है हम करतनी ना एक दिन ना एक दिन तो इनकर के पटेबे करम चाहे कुछ हो जा एकरा खातिर तो कुछ हो जा। कैसे कहा तूने के कहल कि खीरा तक खैबे करम सर्दी होई चाहे खांसी खीरा तक खैबे करम सर्दी होई चाहे खांसी। आइए दामाद जी तारा से प्यार तक करबे करम जेल होई चाहे फांसी हम वही में के हैं। इतना देर से बैठ के इंतजार करतनी खाना तो खैबे ना करब ना खाना खाएब ना पानी पियब आराम से बैठल रहब। हाँ नहीं का इंतजार करब ऊ मुझे तो खाली जब देखा था बाहर रह तबे ना कर पता दिमाग जर तो करना म लेवे के मने नहीं करत हमार इतना खिस बरता पता ना कितना दुश्मनी हो गइल बा ओकरा से आई कर ना ऐसन लक्ष्मण नन दोइया प्यार करे तोरे तोर का भौजी। अरे जैसन मत धक्का दे देब कि हम ऊपर से बैठी ना आप। अरे ना भौजी बैठे का बात तू आवा ना का जी हमारा गाड़ी लड़ी कि ना लड़ी देखी का भौजी तू हमके कहत तो हम बहुत बढ़ जते का दिक्कत बाटे का परेशानी बा बोला। का बोली कुछ तनी आपके मुंह अब हम देखा अब तू मान लगे बलिया वाला भाषा बोला तरु बिहार में आइल बड़ू तनी बिहारो का भाषा बोलल करा। बिहार का तो भाषा नहीं के पता जी खड़ा होके ना बोलो मक्का लगावे के बाटे जी के अलावा रउआ लगा दा चली ना भाग चली जा जान तनी अब डर हो गइल बा हमरा से कि अब अलग रहे के मन नहीं के करत तो अब सोचे तनी ना आ किसके हो जान जे हमरो मन नहीं खेला का। अरे भौजी तोरो सलिया बा लाल लाल रे वाह आ तोर गलिया के ओठवा बा लाल लाल रे भौजी चुम्मा भौजी गो चुम्मा एगो चुम्मा तू भौजी उधार दे। अब उधार का उधार का ले अब तो पूरी ले लेबो ये भौजी। अब इतना तेज धाका मत अरे ये मत धाका का प्यार यार भौजी मने की का। अरे नहीं न लागे नेह के सागर बिंदिया लागे चांद तू जान हे जी तू हमार बड़ी लाज लगता बे। एमा लाज कौन बा शर्म कौन बाटे जौन तोहर पति करे ना प्यार आ उ हम करीनी आ दू बार होई गेल बाटे त का दिक्कत बाटे कोनो शक ना जी तो फिर चले के तैयारी करा चने झा झा चने ना भाग चने जा चलो भाटा पा कहाँ भाटा पे रांची। हाँ चनी ना यहाँ कह दिया हम ना जाइए सुन को मोबाइल बाटे भौजी हमसे से बोले बतियावे के पड़ी दिल ननदो संग तह के
लड़ावे ननद संगे ना कहल ननदोइया संगे हाँ अच्छा मुल्ला जान दनी लगता कि काना में ढेर खोट हो गइल बने से अरे कानावा में शोभे वाली जूड़ा पे लगा के जाली, अरे कानावा में शोभे वाली जूड़ा पे लगा के जाली, चाल चलेली मतवाली बगल वाली जान मारेली। बोलो भाऊजी। हाँ ए जी आप गायक हैं का माने कि तू सुनावा कुछ, गायक नायक एक्टर सब कुछ है। लेकिन कुछ हो कहीं पहले से बड़ी गोरा गइल बानी बड़ी नीक लागत तो माने कि का तू चिकना गइल बाड़ू, चनी न भाग चनी जा मन के हम तो इहे चाहतन कि भाग हमके जाए। धोखा ना न दे प्यार किया है रे बाबा प्यार किया है, धोखा दिया है रे बाबा धोखा दिया है। देख माई देख लेली नू देख ले, हम तो तोरा पे शक करत रही लेकिन ई हमारा पसंद हाँ रे माई हम तो सोची कि तू जीजा जी से प्यार करेली, लेकिन देख ले हिंगल बेशरम के लाज शर्म नहीं थे। हम बम बिलार ना हो या देखई में बिटिया ऐसन लागेली लेकिन बिटिया ना ऐसे ही देखे में लगे। लहरो ना आई ये को हाली ताहरा से नागिन के बा होता रे शर्म लगता के हम एतना सब कहनी मजाक- प्यार कहनी करे से हम अरे मतलब कि मम्मी जी मतलब कि देखो ढेर एतो ना बोला जाला छेछाड़ा छेछड़ी कहीं के है दामाद साली- बात क्या हो करे जी ताहर लाज साली जी मजाक चुप मजाक रह जीजा ढेर मजाक मत बोला समझ गेला ना। मजाक ई कोई बोला ना मजाक भौजी होवे? मजाक। कैसन कहां रे कहां में अब लाज ओकर लागता लाज निकला, अब अब कैसन पकड़ पकड़ी बिया करस अब धरा धरी करस एमे ले जाए डरा के कौन बात बाटे माई कुछ से ना यहाँ जानी ना मर से सुधर क्या हो जीजा ताहर लाज शर्म निकला, लाज शर्म बाकी ना अब सबसे ज्यादा इनके लाज शर्म लगे के चाहिए। हमारा बात के मत हम तो नहीं रे ये बता इनकर लाज शर्म निकला तो झाड़ू पिक देली ना होई से मार डांटा से ना मार से हमर झाड़ू से मारा जाला त सच्ची ओए हाय देख ले आय रे माय हो भाग लल लेके आयो छियातरी न बड़ी एक नंबर के इनकर लाज शर्म बा। हे भगवान हम का जंत्रनी की ये सब करतिया ए बात अब हम एतना कुल कहनी उनकरा खाती हमार चरण ना चलल देखौ का कुछ तू बकतड़ी माई तू बेशरम हो गेल भाई आय तोरा लाज शर्म बा कि ना दीदिया के का हाल होई ऐसे ही करबूसन तो वो तय को लेके भागिए गइलन। बताओ भैया का कही का जवाब देबी अब फिर दीदिया के का होई। अरे हई हर जइया ना कुल कहले बिया रे हैं ई त माने मर्दाना हता एकर माने दिमाग काम ना कलस ओ कुतिया के दिमाग काम ना कइलस खुद नैहरे कोइसन बिया नैहरे कोइसन होई यही सन उ लेके भाग गइलिया भंगनी परैनी भागल होई पचास के हम संगे। कौन कमी कइले रहनी कि उ हमसे प्यार ना कइलस हमारी पतोहिया के लेके भाग गइलो हम के लेके गरे त बताव कितना हम खुश रहती का बकतड़ी रे माई अरे हम का बकतनी इहे कहतनी कि पतोही रहली तो दू रोटी बना के देत ले तोरा रोटी के बढ़नी बाहर हो तोरा रोटी लौकता सारा इज्जत लेके चल गइला कहतिया रोटी खाई अरे खो जाए रे रोटी ओकर खा